जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 1 तारीख जून, छवा महिना, 2024 साल। संतोष आडे भजन करी, उनुर धर्मपत्नी चांगुबाई आडे, उनुरे घर सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि हरिभक्त पारायण गोपाल महाराज, शांतिनगर तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गोपाल महाराजेन सन्मान करेर माई आवचो। सेवालाल, बोल भवानी माता की, सेवालाल भगवान की, डॉक्टर तपस्वी रामराव महाराज की, सत्यनारायण भगवान की। सदा योगा संत सेवा घडावा, सदा देव माझी संत कामी पडावा, नको दूर लोटू तू बाप दे। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर तू भोळा पंढरीनाथ भगवान की जय। राम किशन हरी जय। राम किशन हरी। राम किशन जन्मा लिदो राजा दशरथे घर, जन्मा लिदो। वाह भाई वाह, राम किशन, राम किशन हरे। संत कछ। हा। आपुल्या हिताैषी जेन जागता, धन्य माता पिता तयाचिया। हाव। भगवान तार हातेर माई सता छ, तार कृपा शिवाय काही चालेनी। चाले। ए रावणेरे सारू राम अवतार। जन्मा लिदो दशरथेरे घर। जन्मा लिदो दश। तिन्ही तालेरे हाते। वाह भाई वाह। राम किशन हरे। वाह भाई वाह। भगवान संत के मेले, जहाँ होती धर्म की हानि, जहाँ होती धर्म पर हानि, वहाँ अवतार ले उमा। जत माचेवाळे सारू, दुष्टेरे सारू भगवान अवतार लच, अवतार। कंसेरे सारू कृष्ण अवतारी। कंसेरे सारू कृष्ण अवतार। जन्मा लिदो वासुदेव घर। ए घरेवाळेरो हमारो संतोष आडेराव, ए घरेरो वास्तुक शांती सारू जे भजन पूजनेवाळेना, जे संत मेळावाना, आपुल्या हिताशी जन जागता, धन्य माता पिता तयाचिया। हा। कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तया खरी वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवणा, अखंड चिंतन विठोबाचे। हा। भगवानेर कृपाती, ई साधु संतेर कृपाती भजन पूजनेती ए घरेर वास्तुक शांती सारू भजनेवाळेन बला करताने एक टोपी, एक शाल, 201 रुपया घरेवाळे सामती देमाव, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद। और साथेर माई हमारो बाबू आडे, हमारे रामचंद्र नाईक तांडा इरकपल्ली ओर सामती हमारे भजनेना 51 रुपया दा, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद। हाँ, हमारो उपसरपंच साहेब, हमारो हटीसिंग जाधव, एद रहिवासीरो, ओर सामती 101 रुपया। हाँ, हमारो MPTC Kishan नायक साहब, ओर सामती समेत 101 रुपया देमा, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। बलराम राठोड, चंद्र नाईक तांडा। हाँ, हमारो बलराम राठोड, चंद्र नाईक तांडा, ए बापू सामती 101 रुपया दा, धन्यवाद, धन्यवाद। चिखलीकर मीराबाई, सुनीताबाई रे ना? तपस्वी रामराव महाराज की, गुरुवर्य मोहन महाराज की, बोल भारत भूमि माता की जय। सेती प्यारो जगे माई धन। सेती प्यारो जगे माई धन। कोई आओ कोई ओळखाओ, कमी पडतो रे अन ले जाओ, वेठ दीजो गामो गाम जान। सेती प्यारो जगे माई धनो। कोई आओ कोई ओळखाओ, कमी पडतो रे अन ले जाओ, वेठ दीजो गामो गाम जान। सेती प्यारो जगे माई धन। ओ महात्मा गांधी वे तो विश्वास, सत्य लकड़ी भरोसे प्रदेश, भारतेन कीदो र सावधान। सेती प्यारो जगे माई धन। गांधी महात्मा वे तो विश्वास, एक लकड़ी भरोसे प्रदेश, भारतेन कीदो र सावधान। सेती प्यारो जगे माई धनो। आओ भगवान। हा। सेती प्यारो जगे माई धन। हाव। मारे बाबालालेरो भजन। हा। सेती मोटो जगे माई धन। हाव। ई सेवालालेरो भजन। संत के, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? आचरण शुद्ध होण्या साठी. भजन पूजन कशासाठी? संताची संगती मिळण्या साठी. करतानी रे संतेर सवासेर माई कच, संताची संगती मनोमार्ग गती. हा। आकळाये श्रीपती येणे पंथी. संतेर सवासेम जाय सारू मनक्यान लोखंडेन पासर जर पारस लागो तो सोनो बणच, सोनो बणच। कना बणच? पारसे बार कागद विटो वाटो रो तो बणेनी। हा। पारसे बार कागद कागद विटन मेले सोने पर तो सोनो बणेनी। बणे। पछ कागद काढतानी ओर सवासेर माई संगत करणो लागत जना सोनो बणे। करतानी संताची संगती म्हणून मार्ग गती, आकळाये श्रीपती येणे पंथी। एक संतेर सवासेम जाय सारू मात्र भी संतेरो मेळावा छ, संतेरो मेळावा। हरे नाम सुमर नर पायो जीवन तारो। हरे नाम सुमर नर पायो जीवन तारो। ओ 1,84,000 योनी फरेचा। नाटकेल मन क्याम आयेचा। पुन्हा आयो केनी कळे जीवन तारो। हरे नाम सुमर नर पायो जीवन तारो पुन्हा। 1,84,000 योनी भोगेचा। नाटकेल मन क्याम आयेचा। पुन्हा आयो रो केनी कळे जीवन तारो। आजे ग्राम। हरे नाम सुमर नर पायो जीवन तारो। अचानक घडो असो मोको। करो भक्ती राम रस चाको। ऐसे ओरे बिना कटे जीवन तारो। हरे नाम सुमर नर पाय जीवन तारो पुन्हा। हरि नाम सुमर। हा। हरि नाम सुमर नर पायो जीवन तारो पुन्हा। हा। पुन्हा मळेनी। हा। एकदा मळगो जको ऐसे डबल मळेनी। सेवा भाया चलो गो, गाडी मळरी कोनी। हा। रामराव महाराज चलो गो, गाडी मळरी कोनी। आपण कुण कतेर काई छा? आपणेन पुन्हा कना गाडी मळेवाळ छ? ये हरिनामे शिवाय हमार काई काई मोठे मोठे विधवा वेणो, मोठे मोठे धन संपत्ती वाळ, पिसा ढगे पर सोयेवाळ वेणो, कोई देशेर अरबोपती राजा वेणो, पण वदुर नाम छेनी। आज हरिनामेन पकडताणी छ हमारे काका लक्ष्मण, जे कवडा भी धनवान विय, कवडा भी पिसा टकाळो विय, वोन कोई याद छे छा? याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद। कारण शिल्पाबाई। हा, हमारे रहिवासी शिल्पाबाई आडे, हमारे भेने साम। हा। हा, ओर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। गंगाराम कोंडापुर, संतुरो साडू, हमारे बापू सामती 101 रुपया पारितोषिक दे माव, धन्यवाद, धन्यवाद। का की येर माई अवडा रस मिठो छ। काय? हा। कसे सारू? येन के मेलो छ? मानव रत्न असो एक हिरा। प्रेम पाना फोडो न जरा। बोल, बोल, बोल। चंचल मनेन रोको जीवन तारो। हरि नाम सुमर नर पाय जीवन तारो। नाम अमृत मीठो मंगाळो। काळ संकट मत खाओ टाळो। बोल, बोल, बोल। ओर कीर्ती कनाई ढळे जीवन तारो। हरि नाम सुमर नर पाय जीवन तारो पुन्हा। काकाजी, ये ना आवडी शक्ती छ तमारा, ये नामेर माई साधु संत वेद पुराण गीता भगवत लखन चले गे छ। आज जे नाम प्रेम पाना फोडो वन जरा, हा। प्रेमेती जरा काई लीधो, तो ओर आज कीर्ति कनाई ढळेनी। हा। आज जे सच काम किया जगत में, वो हरि का नाम लिया और ना ले। हा, हमारे हमारो एद रेवासीरो हमारो संतुरो भिया रामलो आडे, एर सामती हमारे भजनेर माई 51 रुपया दा, धन्यवाद। सेवाभाया जगदंबार आशीर्वाद। करता दास मोवालेरो विश्वास। आई वेळे पर तोडाव फास। बोल, बोल, बोल। पण तोल मन कळी। हरि नाम सुमरणार पाय जीवन तारो पुना। गुरु मोवालेरो विश्वास। आई वेळे पर तोडाय फास। बोल, बोल, बोल। पण तोल मन कळी जीवन तारो पुना। हरि नाम सुमरणार पाय जीवन तारो पुना। भक्ती सारू, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, भक्ती बिना नाही उद्धार जीवाचा। भक्ती सवाई ई जीवेर उद्धार वेनी करतानी साधु संत गीता पुराणेम केरेच, गीता पुराणेमा। गीता पुराण, भागवत गीता पुराणेती केरेच, गीता पुराणेती। संत बोल पाणी मा, बोल सवागो मीठे वाणी मा। बोल पाणी मा, बोल सवागो मीठे वाणी मा। बोलेरो बोली भिया मोबाईल मा भरना। स्वतः करतानी तू तो दुसरेन तारना। बोल, बोल, बोल। रसवाणी मा बोल सवागो मीठे। बोल पाणी मा बोल सवागो मीठे। ई समदर सागर छ, ए समदरेर माई पोल, तोन कुकाई पोतो आवछ। मर्यादोरो मंगाळो रे भारी लाग मीठो। अंतःकरणा दुखो जना हुरदा सेरो दाटो। बोल, बोल, बोल। आसू नेणू मा बोल सवागो मीठे। बोल पाणी मा बोल सवागो मीठे। घियेन नुणीर गोळान तपाव। हा। नुणीर गोळान अंगारे कन मेले। हा। तो पाणी पाणी वेजावछ। वेजावछ। अन हाऊज मंगाळो लेजाताणी अंगारे कन मेल उपसरपंच साहेब। अंगारे कन मेलदा वजी जादा। का पतिव्रता छ। हा। ओना कतराई अंगारेर आंच लगा तो अजी गुंदा बणच, पण मंगाळो पाणी वेनी पाणी। वे। ओन कच मर्यादा, आता मर्यादा छ कतानी अतरा भजन कीर्तन पूजनेवाळ। आता का तमार प्रेम आवडा मीठो छ, तमार ऐसे ऐसे मोठे मोठे नेतावरो, ए जिवाळा प्रेम देवच, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम आहे जगाचा विसावा। प्रेम एक जगेर विसावा छ, हा। येती विश्व मालम होच करतानी। मर्यादेरो मंगाळो भारी लागे मीठो। अंतःकरणा दुखो जना हुरदा सेरो दाटो। आसू नेणू मा बोल सवागो मीठे। बोल पाणी मा बोल सवागो। रेस लंगतो आयनी। हा। लक्ष्मण रेस्या छ, उ रेस लंगे तो धोकेम पडे शिवाय रेनी, धोकेम पडे शिवाय। रे। करतानी हमने संत विचारा देगे छ काई? ई रेसेर पालन कुण कीदो छ? हा। वेगोच मारा these कडवा छ। रेसेर पालन कुण कीदो छ? फक्त तीन पक्षी। हा। ए तीन पक्षी एर रेसेर पालन, मर्यादार पालन, जे तीन चार युगेती जनाती एर पालन करते आरे छ, वो तीनच मनक्या कन रेसेर पालन रेगो छ, पालन। हा। कचवो, कोवल नदी नालारो पाणी पियेनी। कोवल नदी नालारो पाणी पियेनी। 11 मिना तरसी, ये एकच मिनार माई छ, एवढी देत भजनेवाळेन। एकच मिनार माई पिवच ऊ 11वा मिना ती 12वा मिनार माई। हा। पण नंदी, समुद्र, कोई वावडी, फिवडी, कती बोरिंगे पर होदे पर कती पाणी पियेनी। पियेनी। कत पियोच ऊ? हा। अन हम कती पिलेरे छा। वा, वा, वा। पण एक कोल 12 मिनार माई जे मरगेर पाणी बूंद पडच, हा। जे जून मिनार माई मरग लागा आब पडरो जको भी पियेनी ऊ। पडेनी। जे दाड 7 तारीख वे जावच, ऊ दाडे ती परलो पाणी पडच जको पाणी पियोच, पाणी। वांदर सीताफळ नका खायेनी। वांदर सीताफळ। ए, कोवल नदी नाळारो पाणी पियेनी। कोवल नदी नाळारो पाणी पियेनी। आओ, हो, हो। वांदर कना राम कुणसे वेगे काका? तीर्थार माई। तीर्थार माई रामेर भक्त, रामेरोच भाई छ, पण रामेर दूत केराच। संत काई केमेले छ, घर घर को कलयुग में घर घर को साधु मिलेगा, हाँ। मगर एक भक्त नहीं मिलेगा। वाह। काई काकाजी? जसो काई एक भक्त रामे सरीको दूत, कलयुग में घर घर साधु मिलेगा, मगर एक भक्त नहीं। रामेरो दूत छू कताणी वो सीतारो फळ छ कताणी वांदर कतराई दाड भूको मरगो। सीताफळेन बापेर बेटा हात लगाई। कीडी लक्ष्मणेरी गीता लंगेनी। कीडी लक्ष्मणेरी रेखा लंगेनी। आओ, ए मायाडी बापेरी वात मानानी। ए मायाडी बापेरी वात मानानी। आओ, हो, हो। काकाजी, तमार कृपाती म भजनेन कना जाऊं छु। हानो याडीन हात लगाडताणी दर्शन करलेन जाऊं छु। जन्मेवाळ याडी मन दुनिया वताईच, मार बाप मार याडीन मालम छ। मार बापेन मालम छेनी मार बाप छु केताणे। हा बा। मार बाप मार याडीन मालम छ करन चारी पगेर माई ओर धाम छ। ओर पगेर माई चारी धाम छ करन मातान कतरी रात 12 बजे रात भजनेन आये ते हात लगा देन आऊं छु। आवडी कृपा याडीर दृष्टी छ। हा। करताणी न याडी लक्ष्मण जेन लक्ष्य आणि, हा। ओर मन र लक्ष्य ना लक्ष्मण जना भी खादो कोनती ना आज भी खारो कोनती, आज भी खारो। दुनिया भर हजारी नाम कर गोची बाप कपटी वाचा पाप सोबतला। ये मघरेरो फासो तारे। भाया कोस कपटी वाचावाळे रे। सुने सरीकी काया तारे। पछ 184 भोगायो। वा भाई वा। जय सेवालाल, जय सेवालाल। हमार आरवी नायक टीवी बंजारा, हमारे मुनगेपल्लीकर भगवान सेवा भाया, एना कृपाती देशो देशेर माई फेला। संत कृपा झाली, इमारत फळा आली। संत केमेले, जहाँ न पोचे ओवी तो वहाँ पोच गए कवी, वहाँ न पोचे कवी तो वहाँ पोच गए ऐसा अनुभवी। सेवा भायार कृपाती ई सारी वात्या चालरो छ। सेवा भाया, तार रात दाड़ तारे चरणेर माई छा। करतानी येना देशो देशेर माई मात्रम तारो नाम जागृत रकाड। अंजूबाई जमगी तांडा, ए भेने सामती हमारे भजनेर माई 51 रुपया, 21 रुपया, धन्यवाद। सेवा भाया जगदंबार आशीर्वाद, हमारे